तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जस्ट जोक मारे हंव, है ना? बुरा लगे होही तेकर लिए सॉरी, काबर मजाक करे हंव, थोड़ा बहुत तो मजाक होना चाहिए, है ना? तो ओला छोड़ो अउ मेन बात में आओ। तो संगवारी, हमन सीधा बात करथन, का बात करबो, कुछ बात नहीं है, मजाक करत हंव यार, ओला छोड़ो, है ना? तो मैं ये वीडियो ला खास काबर बनाहूँ, काबर यादगार रहना चाहिए, है ना? अउ नया मेंबर आहे, अउ नया मेंबर ह मोर आगू में खड़े हे, हंसत भी हे, है ना? तो देखाहूँ आगे तरफ आप मन, तो वीडियो में बने रहो अउ देखत रहो, ठीक है? तो संगवारी हो, मेंबर से मोला याद आइस कि मेंबर आप मन ला भी बनना है, तो नीचे सब्सक्राइब बटन दिखही, ओला दबा दू, है ना? अउ बेल आइकन, घंटी रथे, घंटी, ओला भी दबा दू, अउ ऑल में सेलेक्ट जरूर करू, काबर कि हमर वीडियो आप मन देख सको। अउ संगे संग लाइक करू, अउ शेयर भी कर दू अपन दोस्त, यार, फैमिली सब ला। खासकर कलाकार से जुड़े हुए वीडियो ही आथे, कहे जाए तो ब्लॉग आथे, है ना? तो मैं भी रहता हूँ, मैं तो मोर रोल ज्यादा नहीं रहा है, है ना? मैं ज्यादा बोलों नहीं, एकांत में ही अच्छा लगथे बोलथों ता। तो यही बात में सब्सक्राइब कर दू अउ देखो आगे तरफ वीडियो। तो संगवारी हो, पहली बात तो हमर जो पहली मेंबर हे, ओला दिखात हूँ आप मन ला, वो कोन हरे अउ कहाँ हे, ठीक है? तो देखत रहो, ये हरे हमर फर्स्ट मेंबर हमर चैनल के, जो कि एकर नाम है बोया बाय M1 mic, जो कि बहुत अच्छा है। हर यूट्यूबर सबसे पहली यही खरीदथे, है ना? काबर कि ये रेंज में भी कम है, रेंज में कहे जाए तो मतलब रेट कम हे एकर, ये मिलथे लगभग 800, हाँ, ऐसे कुछ मिलथे, 800 मिलथे, है ना? तो यही हरे फर्स्ट मेंबर मोर चैनल के, अउ जो कि ये है, दिखत हे आप मन ला, है ना, माइक, वही माइक से बोलत हूँ, है ना? तो ये हरे फर्स्ट मेंबर। तो आप मन ला खोल के दिखात हूँ कि एमे का का हवे, तो बने रहो वीडियो में। पहली बात खोले हूँ ता ये दवाई निकलिस, सस्ता नशा करे के, है ना, मजाक करत हूँ। ये दवाई हरे, इकर से प्रोटेक्शन बने रथे आइटम मन, जो कि इकर से अच्छे रथे, है ना। तो देख डरो, है ना, मैनुअल भी वगैरह आहे। ये हरे हमर जो मेन माइक, बोया बाय M1 mic, बहुत दिन के ले हूँ, मतलब ये हा मोर भाई ले रहिस एला, मैं नहीं ले रहूँ, है ना। तो एला देख डरो, बहुत ज्यादा लंबा हे दे। अउ एमे का का हे, अउ दिखात हूँ। ये दे, अगर मोबाइल से नहीं चला के अपन मन ला कैमरा में चलाना है, तेकर लिए एहा केबल। अउ दिखात हूँ सेकंड मेंबर कोन हरे। तो संगवारी हो, ये हरे सेकंड मेंबर अपन सेल्फी स्टिक, जो कि देख सकते हो ये दे, है ना, ये हरे हमर मेंबर। ये मन नहीं है तो कुछ नहीं है, हाँ, ऐसे टाइप से बोले जा सकथे। ये सेल्फी स्टिक बहुत पुराना है, वायर वगैरह भी टूट गए हे। एला नहीं ले रहूँ, मोर दोस्त दे रहिस मोला, मतलब गिफ्ट दे रहिस, है ना। तो ये भी बाहर कहीं जाथो तो ये भी बहुत साथ दे हे, अउ आगे भी देही, है ना। अउ ये हरे हमर तीसरा मेंबर ईयरबड। अगर माइक नहीं रहे ना तो कभी कभार ये में बना देथो, ईयरबड में कनेक्ट कर सीधा बोल, है ना, बहुत अच्छा है ये भी। अउ हमर चौथा मेंबर जो कि मोर आगे में खड़े है ना, तो वो हरे हमर ट्राइपॉड स्टैंड, सरल भाषा में कहा तो स्टैंड, जो कि खड़े रहथे एक जगह, है ना, वही में मोबाइल अभी लगे हे अउ वहीं से मतलब रिकॉर्ड होथे। तो ये हरे हमर चैनल के हमर मेंबर अउ फैमिली कहे जाए तो, है ना। तो ये मन ला देख डरो, अब आप मन ला फाइनल जेला दिखाना चाहत रहे बहुत देर से, वो ये चीज हरे। ये चीज नहीं भैया, पूरा ये चीज हरे। ये देखो, है ना, एला कथे ट्राइपॉड, जो कि एक जगह स्टैंड करे जाथे ओकर लिए। ये भी मोर बहुत काम आने वाला है अभी, तो दिखाथों कैसे है ट्राइपॉड खोल के। तो संगवारी हो, आप मन ला दिखाथों हमर ट्राइपॉड, जो कि ये रहा, एला ले हूँ लगभग 410 रुपया, है ना। अउ आज है, आज हरे 28 जून, तो आज आहे, एमे सब चीज लिखाए हुए। एला मैं मंगाया हूँ मीशो से, तो एला देखो, एमे कुछ नहीं है, जो जो रहिस हे ते मन ला निकाल डारे हूँ। ये दे मन पर दो लगही। अउ ये कपड़ा, ये रहा हमारा स्टैंड। एला खोल के ऐसे, हाँ, ढीला करना है, ढीला करना है। अब एला करथन खड़े। ऐसे। तो वीडियो में बने रहो, देखत रहो हमर छोटे से वीडियो ला। ये हो खड़े, एला टाइट कर देथन ताकि एती ओती मत होए। अब लंबा करना है तो ये यहाँ पे भी है, ये दे लंबा। वीडियो में तो नहीं आत होही खैर, लेकिन बहुत लंबा हो गए, तो अपन ला सीधा बड़े करके दिखात हूँ, है ना? तो वीडियो में बने रहा। अभी ये हो गए तो एला कस देथन। अउ मैं जो ले हूँ ते ह पूरा राउंड घूमथे, दिखात हूँ आप मन ला। एला ढीला कर देथों, अउ चाहबे त ऐसे ऐसे नीचे ऊपर होथे। अतना खास हाबे हे यार ट्राइपॉड हमर। त फाइनली संगवारी हो, हमर स्टैंड हो गए पूरा खड़े। तो आप मन ला दिखात हूँ कतना लंबा है, या देखो 7 फीट लगभग। तो ये देख सकते हो आप मन, पूरा इतना लंबा है यार, 7 फीट मोर से ऊंचा है, बहुत ज्यादा। इकर कारण सामने से दिखा पाहूँ, काबर कि कोई कैमरामैन वाला नहीं है, अकेला हूँ, इकर कारण, है ना? तो देखे हो, है ना? तो बस यही दिखाना चाहत रहे हूँ कि छोटे से छोटे यूट्यूबर कहाँ से कहाँ पहुँच जथे, है ना? जैसे कि मैं हाँ, मैं तो खैर उहीच कर हूँ, लेकिन मैं पहुँचे नहीं हूँ अभी कहाँ चो। आप मन के सपोर्ट रही तो बहुत दूर पहुँच सकथों, कहे के मतलब बहुत आगे बढ़ सकथे हमर चैनल, है ना? तो आप मन सपोर्ट करू अउ मया दुलार देते रहू भाई, ओला मत भूलहू। तो मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए आप मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ अउ जय हिंद।